आजेरो कार्यक्रम। हा। बबन उत्तम राठोड। वा, वा, वा। ये मार मासार घरेर वास्तु शांतिरो कार्यक्रम। हाव रे। असो एक आयोजित करेम आयोच। शाबास। मंदिर बंदोच बा। मंदिर, मंदिर, घर एक मंदिर। घर एक मंदिर छ। अरे वा। आणि मंदिर एक बंदोच। हा। वो सेवा भायान प्रार्थना करे जे सेवा भाया। हा, हा। ये घरे माई तू वसेस। तू वसेवाळो छी। हा? वसेस। कारण प्रार्थना करू छु, चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। मना आबे लगू समळाय। हा। हरी नामेम साथ देवाळ। अरे वा, वा, वा। हरी भक्त परायण। हा। वामन महाराज। नंदगावकर। इंदू साथो साथ हरी भक्त परायण बापूराव महाराज। नंदगावकर। हरी भक्त परायण। हा, हा। शंकर महाराज। पुडीकर। हरी भक्त परायण। हा, हा। मारो मोट बापू। अरे वा। गुलाब महाराज। ग्रामसेवक साहेब। हा। हा। आणि, हा, इंदू साथो साथ वा, वा। हरी भक्त परायण सीताराम महाराज उमरदरी। शाबास। ये पण बडे प्रेमेती भजन संभळायवाळ छ। हावनी, हावनी। कारण बारक्यासे कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा, वा। जना संत कबीरदास महाराज, हा, एके दोहा माई केलागो। केलागो रे। काई केलागो? काई? कबीरा। शाबास। ए कबीरा। वा, वा, वा। कबीरा, जब तुम पैदा हुए, जग हँसे हम रोए रे। ऐसी करनी कर चल बंदे, हम हँसे जग रोए रे। आस करणी करेन चावच। हा बा। एक दन आपण हसेरो, हा, आणि जग रोईन चाय। अरे वा। म्हणजे काय केरो छु? हा। सेवा भायान प्रार्थना करेर छ। शाबास। तांडे नायक, कारभारी, पोलीस, पटला, हसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच। अरे वा वा। अब येन काय तांडो केताय नी बी। हा, तांडो केताय नी। हा। परभाती हजर बचो। जंगल में मंगल छनी। सेवा भायार भजनच जंगले में मेलेच, आपण भजन का कोनी जंगले में? हा। हा। कारण वा, वा। सेवा भायान प्रार्थना करे चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। हा, वा। हाओ, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया अर्पिता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। कुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हा, अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। हा, अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। ए 11 वर्षेरे उमरे माई। हा, 11 वर्षेरे उमरे माई, बापेरी लाकडी लिदो रे हाते माई। ए बापेरी लाकडी लिदो रे हाते माई, बापेरी लाकडी लिदो रे हाते माई। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना हो। वा भाई वा। अरे अनंता भीमारो नंदना, सेना परा भगती रूपना। ए। 3755। हा, 3755। वो तो वेटे रे भायार गहू धन। वो तो वेटे रे भायार गहू धन। वो तो वेटे रे भायार गहू धन। खोळा खोळा माई मांडी तारी पार, सेना परा भगतीरो पणा हो। हरी अनंता भीमारो नंदना, सेना परा भगतीरो पणा। हरी अनंता भीमारो नंदना, सेना परा भगतीरो पणा हो। हरी अनंता भीमारो नंदना, सेना परा भगतीरो पणा। हाव, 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 हाव। सेवालाल महाराज की जय। सुरुवात करू भजनेन, याडी बापेरो आशीर्वाद लेताणीन। वा, वा। पगु पडताणी बोलू भजने। हा? पगु पडताणी बोलू भजने, भजने। दुसरो नमु धरती मातान, याडी तारो शेषेरो आसन। अरे पठे। चार खाणी उपोसे वाळेरो। चार खाणी उपोसे वाळेन। तिसरो नमु ज्ञानेश्वर माऊलीन, ज्ञान बुद्धिरो मार्ग वताये वाळेन। पगु पडताणी बोलू भजन। पगु पडताणी बोलू भजन। तिसरो नमु बेटी मंडळीन, नाने मोठे मार भाई भेनेन। बोल, बोल। पगु पडताणी लागू चरण। पगु पडताणी लागू चरण। ये भजनेबद्दल मन कनेती प्रेम द्यावाळो बबन उत्तम राठोड। वा, वा, वा। ई मारो मासा। हाव रे। ये मार मासा सामती 51 रुपया प्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, ठीक दिनो, मस्त। मन तो वाटो तारो 7/12 कोरो जावो काय को। जाईनी बा। हा। 7/12 कधी कोरो जावाच काई? जाईनी काई? तोने काई मालम? हा। ये तांडे, ये गामे नाम जकोण हुडी तांडोच कजा। अरे बाबा। कायच? हुडी तांडा। जामदया नगर। अरे वा। हुडी नगर। हुडी नगर, नगर पडगो आबू। हा। हा। आई तांडो म्हणजे असो बा, एक नंबरेर तांडोच बा। हा, आपणो कसो कुंडलवाडी पड मेलो, जो हानू नगर पडगो अशी। हा। कोण तांडेन काय चॅलेंज छेचा? वा। एक नंबरेरो तांडो छ। एक नंबरेरो तांडो छ। आणि आता काय पिसा मिसार काय कमी कर। पिसार कमी छेचा, पुरो फॉरेस्ट उंदरोच चला रे रो। हा। एवढी मार मोठा बुलायच रे। वरो महामंडळ आधी अलग रे गो। ये भजनेबद्दल गुलाब चव्हाण, ग्रामसेवक। वा, वा, वा। ये मार मोठ बाबू सामती 51 रुपया प्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू भजने सुरुवात। वा, वा। म्हणजे काय केरो छु मा? अरे। मग केला गो सेन हाक मारेन चाय बा। हावनी, हावनी। आणि सेन हाक मारेती गाडी सीधीन जावच। सरळ चालच। हावा। वा, वा। वो गणरायान एक भजनेमा हाक मारेर छ। जरूर बोला। चालू कार्यक्रमे सुरुवात करेर छ। वा, वा, वा। कारण भजन काय केवच? तोन खाये सारू लाडू बनाऊ काई रे, कना बोलिया, कना बोलियो, आदो सावरिया रे। तोन खाये सारू लाडू बनाऊ काई रे, कना बोलिया, कना बोलियो, आदो सावरिया रे। तोन खाये सारू लड्डू बनाऊ काई रे? ए गणमोरिया। गणमोरिया आजो सावरिया। हा, आजो। वोन हाक मारू लागच। लड्डू तयार छ। म्हणजे काय केरो छु? हाव। तोन खाये सारू लड्डू बनाऊ काई रे? गणमोरिया, गणमोरिया, आजो सावरिया। 64 कलारो मालक। करताणी मारू तोन हाक। तोन खाये सारू लाडू बनाऊ काई रे? हा, हा। तोन खाये सारू लाडू बनाऊ काई रे? हा, भाई वा। गोरिया, आजो सावरिया रे। हाव, म्हणजे काय केरो छु म? का रे? भजनेम केलागो। हाव। तोन खाये सारू लड्डू बणावू काई रे? ए गणमोर्या। गणमोर्या, आजो सावरिया। हाव। पण पेले गणेम हाक मारू नाकच बा। हा, जरूर, बरोबर छेनी। हाक मारेवाळो काई मामेती हाक कोनी माररो। ए, आंगेतीच हाक मारते चले आव। पेनाती हाक मारते आरेच। तू तो कालेरो महाराज छी। म तो कालेरो छु। काल परम हुयो छी न भजनेन एवढीच लिहायचा तोन। हा? हाव नी। हानू कोनी बा। हा, हा। म्हणजे म आबे आबेती वंदन कररो छु। आबे आबेती। पेनाती वंदन करते। हाव नी। हाव। हा। भजनेम केलागो। वा, वा। तोन खाये सारू लड्डू बणावू काई रे? गणमोर्या। गणमोर्या, आजो सावरिया। शाबास। म्हणजे काय केरो छु म? हा। 64 कलारो मालक। करताणी मारू तोन हाक। शेते माई एकलो बाळो छी काई रे? गणमोर्या, गणमोर्या, आजो सावरिया रे। तोन खाये सारू लड्डू बणावू काई रे? गणमोर्या, गणमोर्या, आजो सावरिया रे। अरे, म्हणजे काय केरो छु म? का रे? वोन वंदन करेन चाय बा। वा, वा। का की वंदन जो कोण साधू संत वंदन किदेच। किदे, किदे। से महाराज मनक्यावन वंदन करच। हाव। का की वोर शिवाय गाडी सीधीन जायनी। सीधीन जायत नी, तास सरळ जावस। करन वन वंदन कर लिदे बा। हा। चालू कार्यक्रमेस सुरुवात करेरच। आवडा कार्यक्रम घडान लामेलेच। हाव रे, मोठो कार्यक्रम घडान लाय हुयोच। काही सुंदर कार्यक्रम घडान लामेलेच। हावनी, हावनी, हावनी। जर महाराज केलागे। हा। खर वातच। खर वातच नी रे। घर बंधायरो। हा, हा। पण गर्व कोनी करेरो। कोनी करेरो। घर एक तारो मंदिर छ। सांभळो याडियो। सांभळो या। ए याडियो। याडियो। पिसा दे रे काई? सांभळो। कोण? ओडी मत जो, याडीर गर्दे माई भुला जाईस तू। सांभळो मारो वात, सांभळो। गर्दो घणो मडवू, याडी चली आव। मार मोठी याडी जो। लय याडी कंती पिसा। हा। हा। ये भजनेबद्दल गंगाबाई गोविंद राठोड। वा। ई मार मोठी याडी। हाव। 21 रुपया दिनीच। 101 रुपया दे देर नी। दुसर एक याडी आमेलीच नी, आबाल मोठ बाप पिसा दिनो जको। इदु समती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। हाव रे। सांभळो मार वात, सांभळो। सांभळो महाराजेर वात, सांभळो महाराज, तमार तांडे मायच पग पडगोच महाराजेर तांडे। पग पडगो करन काय गो? हाव। सांभळो। हाव, सांभळो, महाराजेर पग धोन पाणी पिलो। ए। हाव। तमेन केदू छु म। असो महाराज पुन्हा मळेनी तमेन। मग महाराज गिराज काय छेचा बा? महाराज छेचा हो। महाराज छेचा बा। ए, भीक मांग्या महाराज। ए। हाव नी। महाराज का असे रच काई? महाराज असे थोडीच रच। महाराजेर मोठे मोठे लट्टा रच। हावा। महाराजेर मोठी मोठी डाडी रच। हावा। मन डाडी झेन पाडी झेन। हा, हा, डाडी मत वदा तू। कोण एक एक फुटरीच? फुटरीच, खुटाड छौ। हा। ओपरेन ब्लेड फेरतो र। हा। पण मग महाराज छेचा बा। अरे वा। म्हणजे काय केरो छु? हा। गर्व न करेन चाय। गर्व करेती घर खाली रच। का की जवानी एक आस। हा। जे आपण जन्मे मायचा, जे जीवने मायचा। अरे वा वा। ये जीवने माय जवानपणो मळच। हव। ये बालपणो मळच। हव। ये जीवने बुढापणो मळच। हव रे। ये भजनेबद्दल, हा, मन कनेती प्रेम देवाळो उचित भोजा चव्हाण। वा वा वा। ई मारो फुफा। हव। आणि मार फुफी। अरे वा। हा, सुलाबाई उचित चव्हाण। उंदूर दोयरो जोड झिलेरो छ। नंबर एकेरो झिलेर जोड छ बा उंदुरो। जबरदस्त झिल कररे छ। वो सेवा भायान प्रार्थना करे, सेवा भाया, उंदूर सक्सेस हानू जे झिल क उंदूर सक्सेस मळे त। सेल्यान जाय द। करन प्रार्थना करी उंदूर दोई सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। चालू भजने सुरुवात। वा, वा, वा। ये जीवने माय जो कोण बाळपणो मळ। हवा। ये जीवनेम जो कोण जवानपणो मळ। हवा। ये जीवनेम जो कोण बुढापणो मळच। अरे वा, तिन्ही वाते साथ जावच। पण गर्व न करेन चाय। गर्व मत करो रे। का की जवानी कना ढळ जाय। ए, वोर पत्तो लागेनी। येरो मेळ लागेनी। हवा। भजन केलागो। हवा। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ढळ जाय, धोको दे जाय रे। वा, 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 वा। जवानी एकदम धोको दे जावच। हावनी, हावनी, हावनी। म्हणजे काय केरो छु म? हा। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। मत बोलो जो, ए, मत बोलो जो जवानी घमेडे मत। आते आते लोक यम चले गे वळण। पाखेरू नाही वड जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। का केरो छु मा? का? ये जवानीर घमेंडेम न बोलेन चा। हाव रे। आबे डोकरी डोकरा असे वेगेच बा। हाव रे। आबे डोकरा असो वेगोच। कसो? जवानीर माई डोकरा। हा, हा। धाम धूम। हा, हा। मौज मजा करस। अरे वा डोकरा। डोकरा। हाव। बुडो डोकरा। काई करे चोनात्रा नकरा। हवा। हवा। जवानीम डोकरा जको धाम धूम मौज मजा करच। शाबास। अन डोकरा बुडो वेवा। वेगो तो। विठ्ठल, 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 ये बी I नेवन। हा। एथल, एथल, एथल। हा। हाव भडा। वा, वा। वन काई जवानीम काई मरी आवगी ती काई? हावनी रे। कोनी आई? पण जवानी भक्ती करे रो नी। हावनी। ज्यानी जवानी केन आई? केना? ज्यानी जवानी आई राजा रावळेना। वनवासी सीताना लेगो वाटाना। रामेरी चोटा पड जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ज्यानी जवानी आई राजा रावळेना। शाबास। वनवासी सीताना लेगो वाटाना। वा, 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 वा। केन जवानी आई? हा। ज्यानी जवानी राजा रावळेन आई। आई रे। अब तमेन सेन मालमच। हा। रावण काय येतो जको। वा, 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 वा। सेन मालमच। हावनी। कोनी, आबथेर बकम रावण फररेच। हा। पण ऊ रावण छेई ता। ऊ छेई। ऊ रावण। हा। जेरकन सोनेर लंका। ऊ रावण। 10 मुंडीरो रावण येतो कच। होडी। कतरी मुंडी होती का? 10 मुंडीरो। हा, येतो कच भा। कच भा 10 मुंडीरो येतो करन। मन काई मालम छेई ता। हा, लो जग कच करन केरेचा। 10 मुंडीरो रावण येतो कच। 10 मुंडीरो रावण ओर याडीन पिदोजी एकू। ए। हा। आपणी एक एक मुंडी गतेती पिरी को। थांब ए बापू। हा। काई मत क बा। वा, वा। एकना दे देर ती नी। हा, उमेश राठोड पिंपळगाव येऊन समद 21 रुपया, करण तातेराव जाधव वगरवाडी तांडा येऊन समद 51 रुपया, मिथुन राजू राठोड येऊन समद 31 रुपया, आकोश उत्तम राठोड इंदू समद 11 रुपया, केशव उत्तम राठोड येऊन समद 21 रुपया, भाऊराव इंदू समद 11 रुपया, गजानन आडे, हा, इंदू समद 21 रुपया, राजू उत्तम राठोड इंदू समद 21 रुपया, रितेश विठ्ठल चव्हाण इंदू समद 21 रुपया, आसाराम राठोड इंदू समद 51 रुपया, साहेबराव भोजा चव्हाण इंदू समद 21 रुपया, आणि पिंटू उत्तम राठोड इंदू समद 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात केला गो मा। हाव रे। ऊ ज्यानी जवानी राजा रावळेन आई बा। वा, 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 वा। अब विचार करे वाच। हावनी। अब रावण काय बारक्या मनक्या येतो काय? हे नी। रावण। हा। जेरकन सोनेर लंका येती बा। हाव रे। 10 मुंडीरो रावण वेतो। शाबास। वो रावणेन अब वोन काई पिसार कमी येती काई? काई कमी र वोन? काईच कमी कोनी येती। ओरकन तो दुनियार पिसार। पण ज्यानी जवानी आई। हव। अब विचार करे वाच। शाबास। अब रावणेन काई कमी तांडरी येती काई? हवनी रे। कतरी भळी तांडरी येती। बकम र। आणि येर नजर सीता परच पडी। हा। कशन का, कशन घोळ घालू? का घोळ घालो ये? हा? हावनी। अब हातेती कोनी घालो काई? हावनी। अब दुसरेर तांडरी घर लाये पर्या काई कमी धोय काय आंगेर लोक? कमी धोय काय? हा? घण मोटरी सावच। अब आतरी भळी तांडरी रेंताणी बी दुसरेर तांडरी रावच। अरे वा, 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 वा। असे धोवच। हा। म्हणजे काय केरो छु मा? ते मोत धोवच। ज्यानी जवानी राजा रावळेन आई। अरे वा। जन वनवासी सीतान वटान लायो। लायो, लायो। रामेरी चोट पड जाय रे। आहा, पड जाय, धोको दे जाय रे। सोनेर लंका येती का ओरकन बा। शाबास। कशेर लंका? सोनेर। सोनेर लंका। हावनी। अब केरीकन दसेक पिसा जायत बा। हाव। केरीकन दसेक पिसा जायत। वा, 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 वा। ऊ वाटेन चालतो ना, कुका चालत दिटो काई? देखनी। वाटेन चालतो ना। हाव। पावशेरी खपका दिये। हाव। जिमेर तीम घुंडी लगा दिये। अरे वा। दादा। हाव। सांभळ एवढी। हा, सांभळ दादा, पिसा देरो। पिसा दादा देरोस काय? हा। कोण पिसा देरोस तो बोल धेर। वा, वा। ये भजनेबद्दल। हा, हा। मन कनेती प्रेम दाळो मारो दादा। अरे वा। गोवर्धन रामा राठोड। हा। ये मार दादा सामती। ओरो पण घणो भारी बिझनेस नी। हो नी। हा। बिझनेस मस्तच ओरो, regular M business. इथं सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। पण काय छे तुकाराम मुंडे मकोका काय लिया एक। हा। हाव। हा। अब दसेक जर पिसा आवगे बा। अरे वा। केरीकन दसेक पिसा आवगे। हा, हा। तो वाटेन चालतो ना कुका चालत दिटो काय? चालिये रे। पावशेरी खपका दिये। हाव। जिमेर तीम घुंडी लगा दिये। शाबास। एवढी रोडी वगाळा उतरो उतरा, एके हातेम चिलम, एके हातेम धोती। आहा। वाटेन चालतो ना कुका चालिये। चालिये देखनी। ए। ए। आंग पडीस, युट्यूब छ। पडू नी रे। होटो पडेस, पण आंग मत पडेस। म्हणजे मग केरो तो हमारा तेर लोक कुका करत जो। हा। हा। बरे वा। हमारा तेर लोक कुका करत। हा। पावशेरी खपका दच। हाव। जिमेर तीम घुंडी लगा दच। वा, वा। कॉलर ऊपर करलच। हाव। आणि तांडे माय फरच। ए! ए, दमेती। थांब, क्यू जुम। युट्यूब एकन कोई छे पड जाईस ऊपर। पडू नी मा। हा। ए! ए! लार दादा पड, पण आंग मत पड। मार नादी लाग, मार, मार। हाव, हाव। ए, ए, ए नायक। आहा। कारभारी। सरपंच। पोलीस पटल्या ये। ये। ये तो मा खिसो फाडलीस, खिसो फाडलीस, खिसो फाडलीस, खिसो फाडलीस। फाडून ये बापू। आत्रा भले बिचारे कुण आवडे हो खिसे। हा, हे भजनेबद्दल सामकाबाई गणेश राठोड हांडी। हा, हे मार मासी सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। पिनाबाई संजय राठोड सावंगी, ये मार मासी सामती 41 रुपया, 10 रुपया कत मेल दिनी। हा, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। चालू भजने सुरुवात। शाबास। ए, काय केरो छू मा? अरे। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ए, ज्ञानी जवानी आई राजा राम रे ना। हा, वनवासी सीताना लेगो वटाना। वा, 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 वा। रामेरी चोटा पड जाय रे। पड जाय, दे जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे, ढळ जाय, दे जाय रे। म्हणजे काय केरो छू मा? अब आत्रा आचो माल जलम मळोच बा। हाव नी रे। कतरा सुंदर जीवन मळोच। आचो माल छ सोने सरीको। हवा। वा, वा, वा। ये जीवनेम जो को काहीतरी आहे, काहीतरी आहे। हा। जवानपणो मळ, बुडापणो मळ, बाळपणो मळच। हावनी, हावनी। पण जे काळेमाई आपण काम करेर छ, हव। वोच काळेमाई काम करेन चाय बा। आचे काम करन चले जाओ। हव। अरे वा, वा। अब जे काम जवानपणीम हेवच, हव। वो काय बुडापणे वेनी बा। वेनी, वेनी रे। हव। हव। का की टाइम एक असोच। हा। टाइम म्हणजे जे वेळ छ। वेळ छ, वेळेम काय करायची तमार हातेम छ। तमार हातेम छ। वा, वा, वा। म्हणजे काय केरो छू मा? हा। अब आपण काय दुसरो काहीच कोनी केवाळ बा। काहीच कोनी केवाळ। आपण दुसरो काहीच कोनी केवाळ। सरळ सरळ केवाळ छा। आणि म तमेन के दिनो मा। हाव। महाराज गिराज काही छेचा मा। महाराज छेचा तू। म फक्त गोरमाटीरो गावण्या छू। गावण्या, गावण्या। हाव। अरे वा, वा। म फक्त गोरमाटीरो गावण्या छू बा। हावनी, हावनी। हा। गोरमाटी प्रवचन करच। गोरमाटी प्रवचन करू छू। हा, आपणे समाजे सारू मरतो रच। म्हणजे काय केला के तरी मग समाजेर कनवळा आवाज। घण कनवळा आवाज महाराजेन, समाजेर। घण कनवळा आवाज। हाव, भलता अति। अति। अतरा कनवळा आवाज होन। घण कनवळा आवाज। हाव, आतेर बी कनवळा देख लिदोच। हा। बार्डरेप जावाळो जाजी होत कनवळा आवारी होन। कशान? हावनी। दंगो थोपेन। हा, वसो काही छे। हा। म्हणजे काय केरो छू मा? वा, वा। मेन वात अतराच के देवाळ छा। हा। आचो माल रेन चले जाईन चा। आचे वाग जाओ। जन्म एकदा मळच, जन्म बार बार मळेनी। बार बार मळेनी। कोई कोई कच सात जन्म मळच। होडी। कतरा जन्म? सात जन्म। भेन मळते ही। हाव। सात जन्म मळते ही, म कोनी केरो सात जन्म मळेनी। हाव। भेन दादा। हाव। तोन तार लारे जन्मेरो काय ध्यान आवच काय? आयेनी। आतो ये। हा? आतो ये। लारे जन्मेरो? काहीतरी आतो ये, ध्यान कर क दादान। तार काय जुनो प्रेम आवच काय? हाव। जुनो प्यार, जुनो प्यार। वा। आवच काय? हा, हा। हा, म्हणजे लारे जन्मेरो काही ध्यान आयेनी। होडी। पण जन्म मळन काही फायदोच काही? छेनी रे, चालू रनिंगेरो ध्यान कोनी आरोन लारे जन्मेरो काय ध्यान आवलो। म्हणजे मग अतराच केवाळो छू। हा। जन्मारो एक भजन छ बा। वा, वा। हाव। हा। जमानो कतेर कत पुचगोच। पुचगो, चांदा पुचगो नी। एक मारो भजन छ। हाव। घणो भारी भजन छ बा। हा, घणो भारी छ। सांभळ दादा। कतरा किलेरो छ? हा। मारो दादा रे, बिगड़गी दुनिया तू करिया। मारो बापू रे, देखा देखा बिगाड़ेगा लीला बोरिया। बेटा पिले ना काड़ा रो ढोर बापेर भागो गोरा रे। बेटा पिले ना काड़ा रो ढोर बापेर भागो। भजन घणो भारी बा, बकम दनेन बोलतो हरुज भजनेना। हावनी, हावनी। मारो दादा रे, हा, हा। बिगड़गी दुनिया कुकरिया। शाबास। मारो बापू रे। देखा देख बिगड़े कलीर पोरिया। बेटा पिले ना काड़ रो जोर। बापेन पड़ रो घोर। अब बापेन घोर पड़े लागो बा। हावनी रे। का की पेनार जमानेर अब काही कोनी रेगो। आहा। पेना जो कोण बाप पितो तो। अरे वा, जना बेटा डरतो तो। पण बेटा डरतो तो। शाबास। आणि अब जो कोण आहा। बेटा धापन खपकारेच। अन बाप जो कोती चमकरोच। हाव। हा। मारो दादा रे। दुनिया कुकरिया। मारो बापू रे। देखा देखा बिगाड़ेगा लीला बोरिया। बेटा पिले ना काड़ा रो जोर। बापेर भागो गोरा रे। बेटा पिले ना काड़ा रो जोर। बापेर भागो। ए पेनारे जमानेमा असो वेतो नातो। ए बापेरे धाकेती बेटा डरतो तो। वा, वा, वा। अब पिरे ताणी वेरे होळी रागेरिया। मारू दादा रे, बिगड़गी दुनिया तो करिया। मारू बापू रे, देखा देखा बिगड़ेगा लीला पोरिया। अरे भाई वाह। बेटा पीले ना काड़ा रोज, बापेरा बाबा गोरा रहे। बेटा पीले ना काड़ा रोज, बापेरा बाबा गोरा। पेनारे जमानेमा असो वेतो नातो। शाबास। बापेरे धाकेती बेटा डरतो तो। हाव रे। अब पिले ताणी वेरे होळी रागेरिया। केलागो मा। हाव। अब पिलेन होळी गेरिया बणरेच। अरे वा वा। पेना जर डोकरा बाप जर भारती आतो ही, बेटा छोरा जर बाजे बेटो बेसाय रो। तो बेटा उठ जातो तो बापेन देखन। बापेन देखन बेटा उठ जाव। अरे वा। पण अब ओसो कोनी रेगो बा। ओसो रो कोनी नी अब। अब बिगड़गोच। हव। अब काई वेगो मालम छ। हा, हा। अब भारती जर बाप आयो। अरे वा वा। बेटा जर बेसो बेसाय रो। बाजे जर बेटो बटाय रो। तो बापेन बेटा कच। हव। ए टप्पर। ए, कत गोतो तू? केवढती फरन आयो तू? किंवा मुंडो ओलो आलो करन आमेलो छी तू। निकळ। हा? माई जानताणी बेस। माई बेस, इज्जत घाल मत। हव। हा। अतराच कोनी। हव। आजी काय वेगोच? काय रे? पेनारे जमानेरी अशी वेती रीत। हव। ए बोडी मानती ती सासूरी बात। वा, वा, वा। अब बोडी केरी सासूना वटा धोरिया। मारो दादा रे, बिगाड़ी दुनिया को करिया। मारो बापू रे। देखा, देखा, बिगाड़े गालीला बोलिया। बेटा पिले ना काड़ा रो ढोर। बापेरा बड़ा गो, गोरा रहे। बेटा पिले ना काड़ा रो ढोर। बापेरा बड़ा गो। पेनारे जमानेरी अशी वेती रीत। हाल। बोडी मानती ती सासूरी बात। अरे वा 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 वा। अब बोडी सासून कच। हाव। वटा झोरिया। निकळ हाटेन। निकळ हाटेन। शेणगामेरी। शेणगामेर हाटेन। हा। हव। वा वा। अब कच। हव। मग केलागो नी? हव नी। पूर्ण रीतरिवाज बिगडगीच। रीतरिवाज बिगडगी, बदलगी रे। पूर्ण बोली भाषा बिगडगी। हवा, पूर्ण राहणीमान बिगडगो। पूरो वागणूक बिगडगो। पूर्ण पेराव बिगडगो। हा, हा, पूरो खाणोई बिगडगो। पेनारी काकी दादी आटी चोटला फेट्या कातडी घाल। अरे वा वा वा। पण अब वसो काही छेचा बा। हा, हा। अब नाईक साहेब साडी लायो बा। अरे वा वा वा। नाईक साहेब साडी लायो। लायो, लायो। जना नाईक साहेब साडी लायो। हा। जना साडी कशी वेती? कशी र? पूर्ण डील भरन साडी। पूरो डील भरन र। पूर्ण हात भरन पोलगा। अरे वा, ये पंजाताणी पोलगार धाईर हात र। अब नाईक साहेब चले जार बाद पोलगार हात हेट आणू क ऊंच आणू? हावनी, वो हेट आणू नी। हेट कोनी आय। वो रिवर्स गेर पाडे। रिटर्न गेर लिदे। हा। अब आते आते जको डायरेक्ट आता खांदे कन चले। ए, गदडीन चले गे, गदडीन। हव। हव। अब तो नवीन जायस बापू। हव। ओ गावरानी। ए, गावरानी कोनी, गावन, गावन। गावन? हा। मन काय मालम रे? अरे वा। गावन, म काय पेरू छु काय? हावनी। भेन गावन घालेरो केरो काम छ? केरो काम छ? एखादी बाई जर शहरेम रेती हिये। अरे वा, नोकरी वाळेर। उंदूर मालक जर नोकरी गिवकरीन हिये। हव। पण गावन घाले देरो। अवन रुमेम घालन हिंडो करेर काम छ। पण ये डोकरी डाकरीन काय करेरी? येन काय करेर ये? ई जको गावन घाललेन ताणी खेतारी हळद इळेन डगरी हिंडच। हाव बडा। वोडी पुरी चक्क कतरी लेन ताणी सांदळा घरेन डिगरी। भेन डोकरीर तो बिगडो तो बिगडो। हा। पेनारो मारो दादा बा। अरे वा। पेनार डोकरा दको धोती घालते देखस। हाव, धोती, धोती। नागमणी धोती येती का? नागमणी धोती रवो। जाडी जटे धोती। हाव, ठंडी न लागेवाळी धोती। जना डोकरा हिवाळेम जागली करन खेतेम चले जाव कस। शाबास रे। तो वन थंडी लागत जणू डोकरा जको धोती वडन सो जाव कस। तरी थंडी कोनी लागी वन। आणि आबेरी काय धोतीच काय? आबेरी नागमणी धोती दे कोनी आहे। वारी वा धोती। आते ते पुरो शेणगाम देखलो माई। हे धोती माई। हव। हा। आबेर धोती बिगडगी। अरे वा। बोली भाषा बिगडगी। बिगडगी रे। पेनारी बाई मालकेन हाक मार। मालकेन हाक मार। आवो जावो बोला। मोसरेती बोलाव। मालकेन घलमेती हाक मार। हाकार। नायक। ओ नायक। किम जारे छो तम? कत गेते तम? आवगे क तम? बेसो नी तम। चालो नी तम। बेसो, आराम करो, पोया खालो नी तम। बाटी खालदे तम। हा। हाटेन गेते तम। नाराज काय रे तम? काय काय लाये तम? तमेन कोई ठोके काय? जन मॅडम साहेबेन कच तम। हा, हा। जन साहेब बी मॅडमेन खायेन लावच काय कम? जन ये खालेन ये जावच नी टमेर टम। पण आब तमेम काई कोनी रेगो बा। आब तम छेचा। आब छेनी। आब उलटो वेगो छ। हाव। आबेरी बाई कच, केवढी गोतो तू? म कतरी वाट देखरी छू। ए, ए। हा। हाव बडा। ये भजने बद्दल सुनीता बबन राठोड। हा, ये मार मासी सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। नितीन बबन राठोड, ये मार भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वाह। चालू भजने सुरुवात। शाबास। म्हणजे काय केरो छु म? हा, हा। पूर्ण रीतिरिवाज बिगडगी। बिगडगी रे। पूर्ण बोली भाषा बिगडगो। शाबास। आणि मेन वात केदू जाडियो। केद महाराज। पतीर सेवा करेरो। पतीर सेवा करो या। का की पती तमारो देव छ। खरो देव छ। आबाल महाराज के लागे, बापूराव महाराज के लागे। हाव। पतीर सेवा करेन चाय। हावनी, हावनी। का की पती तमारो देव छ। अन तम उंदुरी देवी छो। देवी छो। तमारो पती कसोय कानी रेदा। हाव। कसोय रे। कसोय रो दो पती, कतेती आय दो। कतेती आय दो। जाम फाटा परती बी आय दो। कतेती आय दो। हा, लांबीर लांबीच पगेम पड जाय रो। पती तमारो देव छ नी। हा, पती तमारो देव छ। हा। अब एखादी बाईर मालक जर पिले पालेन घर आतो हिये। ओन कुणसी रुंगळीन चलावतो हिये। हा। हा। अब तमा एखादी बाईर मालक पिले पालेन जर घर आतो हिये। उ जर गोबरे गाबरेम टांग वलन जरी आतो हिये। हावा। तरी लांबीर लांबी माथेम पड जाय रो रे पगेम। आता मी सोपी वात केदूच मा। हा। अब केरी बाईर मालक पिदाड्या रच बा। हावनी, हावनी, हावनी। केरी बाईर मालक जर पिले पालेन घर आतो हिये। बरे वा। तो वन काहीच कोनी बोलेरो। काहीच कोनी बोलेरो। एक शब्द कोनी बोलेरो। कोण दुकायर छेचा शब्देती। हा। हा। वर हात पकड लेरो। हाव। गचप घरेम झेले जायरो। आरामेती ले जायरो माईर रूमेम। घरेम झेले जायरो, बाजे बसाड देरो। हाव। अन तम पण उंदूर एकडी बेस जायरो। अरे वा, वा, वा। अन वर डाडीन हात लगान वन मिठो धाक बोलेरो। हा, कुळो लस। वन केरो पिंट्यार बाबा। ए गोल्यार बाबा। ए सोन्यार पप्पा। अनिकेतेर बाबा। पिल्यार पप्पा। ए बंटीर पप्पा। तू हानू का करीच? का करीची तू? रोज रोज दारू पिलेन आयेची। हाव। भारत चार बाई मार इज्जत छ। हाव। तार पण भारत चार लोकूम इज्जत छ। हाव। मन जको दारू पिलेन मारीची, भारत दबाईची। का मारेची मन? मन चार बाई मापरे हासिये। कती बाईर झुलरे मन जाणू लागिये। चार लोक तापर हासिये। म पर बी हासिये। अब आतरा मिठो धाक बोले पर मालक कशेन बाईन मारिये? हानू का अति करेची तू अन्यार पप्पा? अब आतरा मिठो धाक बोले पर बाईन मालक मारच काई? हावनी, मारेनी। हात पण लगायनी रे। पण ये थोडी केन ओन आतरा मिठो बोलच। होडी। ये हानू बोलेनी। आहा। ये वन कच। हा। हा। होडी। तू मन मारीची। हा। तू मन मारीची। मन आजही मार। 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 तू जर तार बापेर पेटेरो हेस तो मारन वता। बापेर पेटेर केबऱ्या काय कमी धोये काय? कमी धोये, एक दी फासावडे फ्रॅक्चर करच नी। आडाय फासवाडी तोडच नी रे। अरे वा, वा, वा। हावा। हा। म्हणजे काय केरो छु मा? हा। एक याडी बापे, टाइम हेगो काय? हा। एक याडी बापे पर्यंत भजन बोलू छु। वा, वा, वा। चालू कार्यक्रम पूर्ण विराम करू छु। हाव रे। अरे भजन काय केरो छ? हा। काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। ए काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। तार घर रे याडी न बाप। सेवा वोरी करू करा रे। तार घर रे याडी न बाप। सेवा वोरी करू करा रे। काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। शाबास। तार घर रे याडी न बाप। सेवा वोरी करू कर। सेवा वर करू कर। हाव। कती जार गरज छेचा? घरे मत देव छ तार। का की चार धाम याडी बापेर पगेम छ कच बा। अरे वा, याडीर दी न बापेर दी। हावा। हा, ये धाम तार घरेम छ। कती जार गरज छेचा? जो मत नी। म्हणजे काय केरो छु मा? हावा। खरे देवता तार बाप न याडी। हावा। ए, दूध पडाई याडी तोन नव नाडी। वा, वा। हा, याडी बापेन देव माना तो जो। ए काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। काशी माता जो रे, तीरथ माता जो तू। तारा तारा तारे हरी रे बा, सेवा वोरी करू करा रे। अरे भाई। तारा तारा तारे हरी रे बा, सेवा वोरी करू करा रे। खरे देवता तार बाप न याडी। वा, वा, वा। दूध पराई याडी तोन नव नाडी। शाबास। याडी बापेन देव माना तो जो। आहा। याडी बापेन देव मानेन चाय बा। मान्य रे। आब जोको देव धर्म करेन जावच भार। हाव। पण देव धर्म कसे करेन जावच? कसे? याडी बापेन घर मेल जावच। हाव। अन स्वतः बाईन लेनताणी सोबतेन जावच। तीर्थेन चल जावच। अब हानू केबऱ्या कती देव पावच? खूप आहे रे। हानू देव पावच? पायेनी नी। का की खरे देव घर मेलन जारे छो तम। हाव। आणि आंग देवेन धोकेन जारे छो। तम लक्झरीम जावचो। हा? हा। मार भजन छ एक। पण तमार लक्झरी पलटी कोनी व काई? हा। हा। मग काहीतरी एक भजन बोलू, याडी बापेरे गळेन भातो दोरी, खांदे प तांडरी रे। हा, हा। कुतोन पाये पंढरी। वा, वा, वा। हानू पंढरी पाये वाळो छे। काई रे। याडी बापेर सेवा कुण कीदो? कुण रे? याडी बापेर सेवा कीदो पुंडलिक बाळ। बेटा रे तोरे सेवाम मगन। हा, ओरे नया सेवा तू करातो जो। ए, छाती बांधा दो रे, तीरथ बांधा दो तू। छाती बांधा दो रे, तीरथ बांधा दो तू। तारा, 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 हरी रबा, देवा ओरी करू तारा, रा, ए। वाह भाई वाह। तारा, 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 हरी रबा, देवा ओरी करो करारा। कारण टाइमेर बंधन छ। हा बा। लार महाराज रेगेच। हावनी। जास्त ना टाइम रेतो ह्यो। हा। कार्यक्रम पुनराम देरच। अरे वा वा। आजो नि दया भजने मार, आजो रे मारो भाई। हा भाई वा। तारे नामेरी तुकाराम खंजेरी मार। जय सेवालाल, जय गोर।